संगवारी हो, मौसम एकदम बदल गे हेवय। देखो अब बहुत ज्यादा ही बारिश, हवा, तूफान भाई। और देखो ना, घर में शादी हावे, कल से शादी शुरू है और इतना मौसम में, और परीक्षा भी शुरू हेवय संगवारी हो। सुनाई देवत संगवारी हो, इतना ज्यादा हवा तूफान, एकदम पता नहीं इतना अजीब कैसे होवत जात हवे। देखो, देखा संगवारी हो, एकदम ना, मैं एकदम फील करे हूँ संगवारी, बहुत पानी है, बहुत ज्यादा ही। तो काकर काकर कोती इसने मौसम एकदम ज्यादा, बर्फ बर्फ कई जगह गिरा था, हमारे अमलेश्वर में तो नहीं गिरे अभी तक, लेकिन बाबरे बारिश, हवा, तूफान बहुत ज्यादा हावे। अरे नहीं गिरा है, मोर लइका हो, ओकर संगवारी हा, काय कहत बर्फ गिरी है, ये मतलब साथ लगा संगवारी हो, लेकिन एक बछर ना गिरे रही शिवरात्रि के 2-3 दिन बाद, इतना नुकसान होइस, इतना नुकसान होइस ना, ओकर से उभर नहीं पाए ना, ओकर सेती लगथे करा बस मत गिरा, भले इसने पानी गिरा लेकिन करा मत गिरा।